अस्सलाम वालेकुम नाज़रीन, नवां ॾिसी रहियो HR JDO न्यूज़ ऐं आहियां वज़ीर उंदड़। ख़बर शामिल कयूं था HR JDO न्यूज़ जे रिपोर्टर यूसुफ अरिंद जी। पाकिस्तान पीपल्स पार्टी जो किलो सम्झो वेंदड़ ज़िलो नवाब शाह जे तहलके काज़ीअमद जूं केतिरियूं डिस्पेंसरियूं बंदि, हज़ारी माण्हू बुनियादी सहूलियतुनि खां महरूम, लखीं रुपया ख़र्च करे डिस्पेंसरियूं ठाहियूं वयूं। ॻोठ अमल कलोई डिस्पेंसरी, ॻोठ गुल मोहम्मद चांडियो डिस्पेंसरी, ॿुढू चांडियो डिस्पेंसरी, घिटी डिस्पेंसरी समेत केतिरियूं डिस्पेंसरियूं बंदि आहिनि, जंहिंमें अञा ताईं को बि डॉक्टर या ॿियो को अमलो मुक़ररु न थी सघियो आहे। वधीक वीडियो लिंक ते असांखे जॉइन कयो आहे HR JDO न्यूज़ जे स्पेशल रिपोर्टर यूसुफ अरिंद। नाज़रीन, ज़िला शहीद बेनज़ीराबाद पाकिस्तान पीपल्स पार्टी जो किलो सम्झो वेंदो आहे। ज़िला शहीद बेनज़ीराबाद अॻूणो सदर आसिफ अली ज़रदारी ऐं पाकिस्तान पीपल्स पार्टी जो को चेयरमैन जो ज़िले जो सदर आहे। पर अफ़सोस हिन ज़िले जे तालुके काज़ीअमद में केतिरियूं डिस्पेंसरियूं बंदि आहिनि, जेके लखे रुपयनि सां तामीर ते थी वियूं आहिनि। डिस्पेंसरी में न को अमलो मुक़ररु थियो आहे, न को डॉक्टर मुक़ररु थियो आहे। उहे डिस्पेंसरियूं ठहियूं त आहिनि जिन ते लखे रुपया ख़र्च थिया आहिनि, पर ठहण खां पोइ जेके आहिनि उहे उन्हनि जी हालत ख़िस्ता थी वई आहे ऐं हुते वरी करप्शन थी आहे। अफ़सोस आहे सिहत खातो तरफ़ां न हिते डॉक्टर मुक़ररु थिए थो, न ई हिते सिहत जी सहूलियतूं मिलियूं आहिनि आवाम खे। तव्हांखे ॿुधाईंदो हलां, हींअर आउं मौजूदु आहियां ॻोठ हमल करो ई आहे, जेको क़ौमी शहर भरिसां क़ाइमु आहे। इहा डिस्पेंसरी आहे, साम्हूं मौजूदु आहियां। हिते जेको आहे को बि डॉक्टर मुक़ररु न थियो आहे, को अमलो मुक़ररु न थियो आहे, जंहिंखां पोइ जेको आहे तव्हांजा माण्हू जेके सिहत जी सहूलियत खां वांझियल आहिनि। ताकी को नाज़रीन ऐं इंतिशाफ पियो कयां त तालुके काज़ीअमद में केतिरियूं डिस्पेंसरियूं बंदि आहिनि ऐं कंहिं मां तव्हांखे ॿुधाईंदो हलां ॻोठ ॿुढो चांडियो, ॻोठ हमल कलोई समेत ऐं मुख़्तलिफ़ जेके ॻोठनि में जेके नयूं डिस्पेंसरियूं ठहियूं न हुते को स्टाफ मुक़ररु थियो आहे, न हुते को डॉक्टर मुक़ररु थियो आहे, जंहिंखां पोइ तव्हांजी आवाम सिहत जी सहूलियत खां वांझियल आहे। बिल्कुलु पाकिस्तान पीपल्स पार्टी जो किलो सम्झो वेंदड़ नवाब शाह जी आवाम सिहत जी सहूलियत खां वांझियल आहे। जी होॾां क़ौमी शहरा ते क़ाइमु नवाब वली मोहम्मद अस्पताल बिना डॉक्टर जे हली रही आहे। वधीक तफ़सील ॿुधाए रहिया वीडियो लिंक ते HR JDO न्यूज़ जो रिपोर्टर जावेद अरिंद। नाज़रीन, अॼु मां नवाब वली मोहम्मद भरिसां बेसिक हेल्थ यूनिट नवाब वली मोहम्मद जे मौजूदु आहियां। जी तव्हांखे मां ॿुधाईंदो हलां, बार बार हाईलाइट थींदड़ मीडिया ते ही अस्पताल अफ़सोस जी ॻाल्हि आहे, अञा ताईं हिते न डॉक्टर मुक़ररु थी सघिया आहिनि ऐं न कई हिते का दवाउनि जी सहूलियत आहे ऐं न की हिते का लाइट मौजूदु आहे। वधीक ख़बरनि ऐं अपडेट लाइ ॾिसंदा रहो HR JDO न्यूज़।